हाँ गोलू। हाँ सरपंचिन, तोर से एक ठो काम रहिस हे। का काम रहिस गोलू? हमर गांव में पोला महोत्सव कराबो कि कहत हन भाई। अच्छा। हाव। करान त गोलू। अरे कराबो, लेकिन बइला दौड़ के पहला इनाम ला 1 लाख रुपया रखे हन। भारी हिम्मत घलोक करत हो। त तिही देबे। आय, मैं कहाँ ल दूंगी? वाह, ते गांव के सरपंचिन हस त ते नहीं देबे जी? सरपंचिन हरों त का मैं महीना के 50-60 हजार कमात हों का? अरे ते छापे होबे अभी पैसा, हाँ? जगह जगह भवन बना हस, नाली वाली बनात हस, तेकर पैसा ला त रखे होबे, मिलित होही कमीशन। फोन ला कहाँ दे दिस गा? ये दे, पहला इनाम बर पैसा नहीं होवत हे, अउ सांस्कृतिक प्रोग्राम करातेन, टेंट माइक के सब देल लगही, त कहाँ के पैसा हम देबो? तेकर ले हटा साले ला, अब नहीं मनावन पोला उला ला। ते कहाँ जात हस गा? अरे, मैं ह मड़िया पार जात हूँ। काबर गा? 21 तारीख के पोला ह चालू हे, त कार्यक्रम होही, जबरदस्त भयंकर भीड़ रथे, त जगह पोकराल जाहूँ, इसे घेरा मारहूँ, लिख दूहूँ हलधर साहू। मोरो नाम लिख देबे, मोरो बर मार देबे गोला। हाँ, ठीक है ना, पीताम्बर साहू, तोरो बर लिख दूँ, तोरो बर लगही का गा? लिख देबे का, गोला मार देबे, अवध राम साहू अध्यक्ष लिख देबे। ऐसे? हाँ, ले चल, ठीक है, त ले मैं निकलत हूँ। चल, हमन जाबो, कार बैठे न। रुक ना गा एक कन। अउ का काम पड़ गे? ओला जावन दे, ताक भजिया खाए जाबो हमन। त भजिया खवाबे? ते नहीं खवाबे गा, हमर गांव का अध्यक्ष हस त। चल ना गा। वाह, मैं गांव का अध्यक्ष हूँ, त मोही तुमन लूट डरिहव ना। मैं जात हूँ ओकर भाई के। भजिया खाए बर पैसा नहीं है, पोला महोत्सव कराहूँ कहाथे।